नमस्कार, मैं डाक्टर नरसिंह दास। मैं इसलै बतौर assistant professor government degree college Samba च पढ़ा करना। मेरे इस वीडियो दा विशे ऐ शब्द विचार। एह् वीडियो उ'नें विद्यार्थियें लेई ऐ जि'नें कम्युनिकेशन डोगरी गी चुने दा ऐ जां उ'नें कम्युनिकेशन डोगरी गी अपने विशे दे तौरा पर चुने दा ऐ। एह् सेमेस्टर 1 दे विद्यार्थियें लेई ऐ। कोर्स दा नांऽ ऐ डोगरी भाशा। कोर्स कोड ऐ UDGTS 102, यूनिट पैह्ला, ते कंटेंट दा नांऽ ऐ शब्द विचार। भाशा मनुक्खी समाज दा ओह् चराग ऐ जेह्दी लोई च माह्नू ने चोइयें थमां चन्नै तक दा सफर तैऽ कीता। मनुक्खी सभ्यता ते संस्कृति चा अज्ज बी भाशा गी कड्ढी दित्ता जा, इंसान करोड़ां साल पिच्छें चली जा। भाशा दी खोज जां निर्माण च सभनें कोला बड्डी खोज ऐ ध्वनियें दी, जिसगी आमतौरै पर वर्ण जां वर्णमाला गलाया जंदा ऐ। इ'नें ध्वनियें जां वर्णें दे जोड़ कन्नै गै शब्द बनदा ऐ। आओ, अस गल्ल करचै शब्द बारै। शब्द गी अंग्रेजी च वर्ड गलांदे न। जिसलै बी कुसै कोला एह् पुच्छेआ जा जे शब्द कुसी गलांदे न, तां परता जां जवाब इ'यै मिलग जे शब्द अक्खरें जां वर्णें दा समूह् होंदा ऐ। दोस्तो, इत्थै एह् गल्ल स्पष्ट करने आं जे क्या अक्खरें दा समूह् शब्द होंदा ऐ? क्या शब्दें दी इन्नी परिभाशा काफी ऐ? क्या एह् शब्द दी परिभाशा बिल्कुल ठीक ऐ? आओ दिखचै अक्खर समूह्। दोस्तो, एह् कुछ उदाहरण दित्ते गेदे न। पैह्ला उदाहरण ऐ न, क ते ल, नकल बनेआ। दूआ ल, क, न, लकन बनेआ। नंबर 3, क, न, ल, कनल बनेआ। नंबर 4, क, ल, न, कलन बनेआ। ते नंबर 5, न, ल, क, नलक। एह् साढ़े कोल पंज उदाहरण ही जेह्ड़े अस बक्ख-बक्ख वर्णें दे समूह् कन्नै अस शब्द बनाने दी कोशश कीती। अक्खर समूह् दे आधार उप्पर एह् परिभाशा भलेआं गलत साबत होंदी ऐ। जेह्ड़ी असें पिच्छें दिक्खी ऐ कि अक्खरें दा समूह् शब्द होंदा ऐ, तां एह् जेह्ड़ियां असें एग्जांपलां पिछली स्लाइड च दिक्खियां, ओह्दे स्हाबा नै एह् जेह्ड़ी परिभाशा एह् गलत साबत होंदी ऐ। पिछली स्लाइड च पंज उदाहरण ही दित्ते गेदे हे, जिंदे च सिर्फ पैह्ले अक्खर दा जां वर्ण समूह् दा अर्थ निकलदा ऐ, बाकी आह्ले अक्खर समूह् ते हैन, बो उंदा अर्थ कोई नेईं निकलदा। ते दूई गल्ल, पैह्ले दा प्रयोग ते अर्थ केइयें थाह्रें पर मिली जाग, पर बाकी आह्लें दा प्रयोग कुतै नेईं मिलग ते ना गै कुसै शब्दकोश पर कोई मिलना। मतलब, ओह् अक्खर समूह् जेह्दा कोई अर्थ नेईं निकलदा, ओह् शब्द बिल्कुल नेईं होंदा। हून अस गल्ल करने आं कि शब्द दी परिभाशा केह् होग। दोस्तो, भाशा दी लौह्की शा लौह्की इकाई वाक्य ऐ ते वाक्य दी लौह्की शा लौह्की इकाई शब्द ऐ। वर्णें ते अक्खरें दा नेहा समूह् जिसदा कोई अर्थ होऐ, शब्द खुआंदा ऐ। जि'यां ड, ओ, ग, अ, र, इ, डोगरी। प, आ, र, अ, त, अ, भारत। प, अ, ड़, आ, इ, पढ़ाई। एह् सारे सारे जेह्ड़े वर्ण समूह् न, एह् इंदा अर्थ ऐ ते एह् इसी अस शब्द गलाई सकने। हून अस गल्ल करने आं कि शब्दें दियां विशेशतां केह् न। तो शब्द दी पैह्ली विशेशता एह् ऐ जे शब्द वर्णें दे समूह् कन्नै बनदे न। ते नंबर 2, शब्द कोला कुसै अर्थ दी अभिव्यक्ति होंदी ऐ, मतलब शब्द दा कोई ना कोई अर्थ होंदा ऐ। नंबर 3, शब्दें दा भाशा च स्वतंत्र रूप कन्नै प्रयोग कीता जाई सकदा ऐ। ते नंबर 4, शब्द इक स्वतंत्र इकाई होने दे कारण उं'दे अर्थ शब्दकोश च दिक्खे जाई सकदे न। ते नंबर 5, शब्दें दा जिसलै वाक्य च प्रयोग कीता जंदा ऐ, तां एह् निश्चत कम्म करदे न, जिं'दे आधार पर इ'नेंगी संज्ञा, सर्वनाम, क्रिया, क्रिया विशेषण आदि वर्गें च बंडेआ जंदा ऐ। एही शब्द। हून अस गल्ल करने आं पद जां रूप दा अर्थ, क्योंकि तुसेंगी जगह-जगह पर रूप, पद, शब्द लखोए दे मिलङन, इस वास्तै उं'दा अर्थ समझी लैना मता जरूरी ऐ। जेकर शब्द ते पद गी दिक्खेआ जा तां एह् इक्कै चाल्ली दे होंदे न, पर थोह्ड़ा जनेहा फर्क होंदा ऐ। शब्द अक्खरें दा नेहा समूह् होंदा ऐ जेह्ड़ा स्वतंत्र रूपै कन्नै लिखेआ जंदा ऐ, शब्दकोश दा हिस्सा होंदा ऐ। मतलब, एह् शब्दकोश च मिली जंदे न, पर जिसलै इ'यै शब्द कुसै वाक्य च प्रयोग होंदा ऐ तां उस बेल्लै ओह् शब्द पद बनी जंदा ऐ। हेठ दित्ते दे उदाहरण थमां साफ होई जंदा ऐ जे पद कुसी आखदे न। एह् इक उदाहरण ऐ, काव्य स्कूल जंदा ऐ। एह् इक वाक्य ऐ। दोस्तो, इस वाक्य च दिक्खी सकने आं जे काव्य स्कूल जंदा ऐ, इस वाक्य च सब्भै शब्द पद न। की जे जि'यां काव्य कुसै जागता दा जां आदमी दा नांऽ होई सकदा ऐ जेह्ड़ा स्कूल जंदा ऐ। जेकर काव्य शब्द गी इक्कला लिखचै तां इसदा अर्थ बक्खरा निकलदा ऐ। काव्य दा अर्थ साहित्य, कविता बगैरा होंदा ऐ। इस्सै चाल्ली वाक्य च स्कूल बी इक पद ऐ, की जे एह् काव्य दी विशेषता दस्सा करदा ऐ। ते इस्सै चाल्ली इस वाक्य च सब्भै शब्द पद गै न। वाक्य दे अंदर कुसै नेह् शब्द गी लिखेआ जंदा ऐ जेह्दे कन्नै ओह् उस शब्द दे अर्थ गी पूरा करने च मदद करदे न, तां उसी पद गलांदे न। इस आस्तै सौखी परिभाशा इ'यै होग जे जिसलै कोई शब्द कुसै वाक्य च शामल होइयै उसदे अर्थ गी पूरा करने च मदद करदे न जां उसी अग्गें बधांदे न, तां उसी। आओ, हून शब्दें दी बंड करचै ते शब्द किन्ने प्रकार दे होंदे न। शब्द भाशा दी बेशक मुंढली ते खीरली श्रेणी नेईं ऐ, पर भाशा च शब्दें दा बड़ा योगदान होंदा ऐ, जि'नेंगी केइयें आधारें उप्पर केइयें चाल्लियें कन्नै बंडेआ जंदा ऐ। एह् कुछ आधार न शब्द बंडने दे। शब्दें गी अस अर्थ दे आधार पर बंडी सकने आं, शब्दें गी अस व्युत्पत्ति दे आधार पर बंडी सकने आं, शब्दें गी स्रोत दे आधार पर बंडी सकने आं, शब्दें गी अस प्रयोग दे आधार पर बंडी सकने आं, शब्दें गी व्याकरण दे आधार पर बंडी सकने आं, शब्दें गी अस विकार दे आधार पर बी बंडी सकने आं। ते आओ, इं'दी बारी-बारी गल्ल करचै अस। सारें कोला पैह्लें अस व्याकरण दे आधार पर गल्ल करने आं। व्याकरण दे आधार पर शब्दें गी अट्ठें वर्गें च बंडेआ जंदा ऐ। संज्ञा शब्द, सर्वनाम शब्द, विशेषण शब्द, क्रिया शब्द, क्रिया विशेषण शब्द, संबंध बोधक शब्द, समुच्चय बोधक शब्द ते विस्मयादि बोधक शब्द। दूआ, विकार दे आधार पर शब्दें गी बंडेआ जंदा ऐ। एह्दे दो भेद न, विकारी शब्द ते अविकारी शब्द। नंबर 3, जेह्ड़ा साढ़ा सिलेबस दा विशे ऐ, तत्सम, तद्भव, देसी ते विदेशी शब्द। एह् स्रोत दे आधार शब्दें दे भेद न। इ'नेंगी असें डिटेल च पढ़गे अगली स्लाइड च, अगली वीडियो च। नंबर 4, रचना दे आधार पर शब्दें दे भेद। रचना दे आधार पर शब्दें दे त्रै भेद न, रूढ़ शब्द, यौगिक शब्द ते योग रूढ़ शब्द। नंबर 5 ऐ प्रयोग दे आधार पर शब्दें दे भेद, त्र'ऊं चाल्लियें दे न, सामान्य शब्द, तकनीकी शब्द, अर्ध तकनीकी शब्द। नंबर 6, अर्थ दे आधार पर शब्दें दे भेद, इक अर्थी शब्द, बहुअर्थी शब्द, समानार्थी शब्द, उल्टे जां विलोमार्थी शब्द। एही शब्दें दे भेद। दोस्तो, आखर च एह् गलाया जाई सकदा जे शब्द भाशा दी ओह् इकाई ऐ जेह्दे थमां कुसै अर्थ दा बोध होंदा ऐ। शब्द भाशा अर्थ दे स्हाबै मुंढली इकाई ऐ। शब्द केई चाल्ली दे होंदे न, जिंदे बक्खरे होने दे आधार बी बक्ख-बक्ख होंदे न। भाशा दे हर सखेतरू गी शब्दें दा ज्ञान होना जरूरी ऐ। इसदे ज्ञान दे बगैर इसदा प्रयोग करना मुश्कल गै नेईं, नामुमकन होई जंदा। धन्नवाद। दोस्तो, जेकर तुसें गी कोई गल्ल समझ नेईं आई होऐ जां कोई सुझाऽ देना होऐ, तुस मेरे पैह्ली स्लाइड च मेरा ईमेल ते व्हाट्सएप ते कांटैक्ट नंबर दित्ते दा ऐ, तुस मेरे नाल राबता करी सकदे ओ।